अस्सलाम वालेकुम। शुक्र अल्हम्दुलिल्लाह फाइनली जेको आहे मां लाइव अची वई आहियां। असल में कुछ टेक्निकल इश्यूज़ हुया, कुछ फ़नी ख़राबी जे करे जेको मुंहिंजो लाइव 3 बजे जो जेको प्लान हुयो उहो कोन पूरो थी सघियो ऐं दिलि में शर्मिंदगी बि थिए पई त हाणे ख़बर न आहे सभु छा सोचींदा, पर मां जीअं त वादा ख़िलाफ़ न आहियां। इन करे जीअं ई मूंखे टाइम मिलियो, जीअं ई सभु प्रॉब्लम्स जेके आहिनि सॉल्व थी विया त मां अची वई आहियां। सो अॼु असां जेको पंहिंजो रिसाइक्लिंग या अपसाइक्लिंग जो हिकिड़ो प्रोजेक्ट ठाहींदासीं, उन में असांखे कुझु अहिड़े क़िस्म जूं स्टिक्स खपंदियूं। हीअ स्टिक्स आहिनि जीअं आइसक्रीम स्टिक्स या वुडन स्टिक्स मिलंदियूं आहिनि मुख़्तलिफ़ दुकाननि ते, त हीअ बि मिलंदियूं आहिनि। ऐं ॿी ॻाल्हि इहा त जेकॾहिं अहिड़े क़िस्म जूं स्टिक्स तव्हां वटि न हुजनि त कंहिं बि क़िस्म जी ॿी वुडन स्टिक यूज़ करे सघो था, जीअं स्क्वेयर्स हूंदा आहिनि जिन में असां शाशलिक स्टिक्स ठाहींदा आहियूं, या जीअं काने वारियूं तीलियूं हूंदियूं आहिनि सनियूं, उहे बि यूज़ करे सघजनि थियूं। ॿियो त हीअ जीअं पैकेट मूंखे पूरो मिलियो आहे हीअ, त इन में इलाही सारियूं के गल बि आहिनि, ट्रेडियूं बि आहिनि। जीअं हीअ आहे त इहे त निकिरंदियूं आहिनि। सो इन्हनि जो को मसइलो न आहे, इहे साइड ते कंदासीं त जीअं असां हिननि खे वरी कंहिं ॿिए दफ़े कंहिं ॿिए प्रोजेक्ट में यूज़ करे सघूं। सो जेको ग्लू जेका आहे उहा मां हमेशह हीअ यूज़ कंदी आहियां, क्राफ्ट ग्लू। ऐं जेकॾहिं कंहिं वटि ग्लू गन हुजे त उन हॉट ग्लू सां बि साॻियो कमु करे थो सघिजे। ठीकु आहे। उनखां सवाइ असांखे खपंदी सूतली, हिकिड़ो आम शइ आहे जेका हमेशह अवेलेबल आहे ईज़िली असां वटि। मेन जेका शइ आहे जंहिंखे असां अपसाइकिल पिया कयूं उहो आहे हीअ चिप्स जो दॿो। ठीकु आहे। हीअ सभिनीनि जे लाइ हिकिड़ी ॼातल सुञातल शइ आहे। अक्सर ॿार खाइनि था, घर में अहिड़े क़िस्म जा दॿा अचनि था। हिन जो घणो हिसो मां कवर करे वई आहियां जीअं मां पंहिंजो टाइम बचाए सघां ऐं तव्हांजो टाइम बि बचाए सघां। ठीकु आहे। सो हिन खे असां रैंडम ग्लू हणंदासीं ऐं स्टिक्स अलॻि कंदासीं। पहिरियों हितां कढी जेके सिधियूं ऐं साफ़ आहिनि उहे असां हिन ते चिंबड़ाए वेंदासीं। ठीकु आहे। सो ग्लू जो जेका आहे उहा हिन सॼे स्पेस ते जेके तव्हां ॾिसी रहिया हो स्टिक्स मां चिंबड़ाए वई आहियां, त उन्हनि ते बि मां ईअं ई हिन ते पूरे दॿे ते, पूरे केन ते मां हणी ऐं चिंबड़ायो आहे। ग्लू ईअं हणो जो पूरे सरफेस ते प्रॉपरली लॻी वञे। सो हीअ ग्लू मां हिन ते हणी छॾिया। एतिरो हिसो मां इन करे छॾे ॾिनो त जीअं मां तव्हांखे ॾेखारे सघियां त असल में हीअ शइ आहे कहिड़ी। ठीकु आहे। सो हीअ दॿा सभिनीनि जा सुञातल आहिनि, ॾिठल आहिनि, तंहिंजे करे काई नई शइ न आहे। हीअ बि ईंदा आहिनि घरनि में, असां इस्तेमालु करे उछले छॾींदा आहियूं। ऐं हिन जे अंदरां जेको हूंदो आहे न, चिप्स जे करे हिन में सण बि इलाही हूंदो आहे, चिकनाई हूंदी आहे। हिन खे धोई नथा सघूं छो त हीअ दॿो जेको आहे पाठे जो आहे, त हिन खे टिशू पेपर सां कपिड़े सां अंदरां चङी तरह सां साफ़ु करिणो आहे जीअं हुन मां उहो सण बि जेको आहे उहो निकिरी वञे। उनखां पोइ हीअ साफ़ु ऐं सिधियूं जेके बि असांजूं स्टिक्स आहिनि उहे असां खणी हिन ते हणंदा वेंदासीं। केतिरियूं बि सुठियूं ऐं साफ़ु स्टिक्स असां चूंडियूं था न, तॾहिं बि हिननि में किन किन में डिफेक्ट आहे ई आहे। सो बहरहाल बैलेंस करिणो पवंदो थोरो घणो। जेकॾहिं हिननि में जीअं गैप तव्हां ॾिसो था त इहा का एॾी ख़राबु ॻाल्हि न आहे, नॉर्मल आहे। ज़ाहिर आहे हीअ मटीरियल अहिड़ो आहे जंहिंखे असां पंहिंजे मर्ज़ीअ सां शेप नथा ॾेई सघूं। इहो करे थो सघिजे त हिन खे जेकॾहिं पाणीअ में रखी छॾिजे पिसाए स्टिक्स खे, पोइ हिननि खे थोरो घणो मोड़े पंहिंजे हिसाब सां यूज़ करे थो सघिजे। हाणे ॾिसो त हीअ तक़रीबन सॼो कवर थी वियो आहे, पर हिते हिकिड़ो अजीब क़िस्म जो गैप आहे जेको हेठि वॾो आहे ऐं मथे नंढो आहे। त असां अहिड़े क़िस्म जी काई बि हिन मां स्टिक खणी था सघूं, या जेकॾहिं उहा असांखे प्रॉपरली न मिले अहिड़ी हिन में, त असां उनखे कटे पंहिंजी मर्ज़ीअ सां सेट बि करे सघूं था। सो मां कोशिशि कयां थी त का अहिड़ी स्टिक मां हिन मां कढां, छो त मूंखे आइडिया न हो, न त पहिरियों खां कढी रखां हा, जेका हिन में फिक्स थी वञे। ठीकु आहे। सो हिन खे कयूं था ट्राए असां। कुझु न कुझु करिणो पवंदो, जुगाड़। ठीकु आहे, ज़रूरी आहे। मां कैंची न खणी वेठी आहियां, मां कैंची खणी वठां त शेयर कयां थी तव्हां सां। सो प्लीज़ इन शइ खे माइंड न कजो। ऐं ज़ाहिरी ॻाल्हि, जॾहिं घर वेठे वीडियोस ठाहींदमि त पोइ ईअं ई थींदो, जीअं काई शइ खुटी काई शइ वधी त उन हिसाब सां मां उन्हनि खे खणी ईंदमि, काई शइ रखी ईंदमि, त इहो माइंड न कजो। सो असां हिन खे हणूं था, विच में फिक्स था कयूं हिन तीलीअ खे, हिन वुडन स्टिक खे। ऐं हीअ ॾिसो जेतिरो वधियल हिसो आहे इहो मां हिन जो कटींदमि त जीअं हिन खे मां इन स्पेस में फिक्स करे सघां। सो हीअ
काठियूं जेके आहिनि हीअ स्टिक्स जेके आहिनि इहे ईज़िली कटिजी वेंदियूं आहिनि, कोई इहो ॾुखियो कमु न आहे। हीअ ॾिसो, ठीकु आहे। सो हिन पूरे दॿे खे चङी तरह प्रॉपरली कवर करिणो आहे ऐं हिनखे दॿाइणो बि आहे त जीअं हे हिन सां चिंबड़ी पए। हीअ सॼियूं जॾहिं हिन ते स्टिक्स लॻी वञनि, थोरो ज़रा टाइम ॾिबो जेसि ताईं इहे फिक्स थी वञे, हिन सां ॻंढिजी वञे, जुड़ी वञे। उनखां पोइ जेका हिन जा इहे रफ सिरा आहिनि, हेठियों वारो हिन जो हिसो ऐं हिन जो मथियों वारो हिसो, हीअ वारो, इनखे असां हिन सुतलीअ सां कवर कंदासीं। ठीकु आहे। हीअ ऐं सुतलीअ में इलाही क़िस्मनि जी वैरायटी हूंदी आहे। हिन में तमामु सनियूं बि ईंदियूं आहिनि ऐं तमामु हीअ थुली बि आहे। हीअ थुली ऐं साफ़ वाइट कलर जी, यानी वाइट हूअं त लाइट ब्राउन आहे, नेचुरल कलर आहे, पर हिन में यानी डार्कर ब्राउन ऐं थोरी मेरूं बि हूंदियूं आहिनि, पर हीअ उन्हनि में थोरी अछी आहे, त इन करे मां वाइट चयो हिनखे। सो असां हिन किनारे ते ग्लू हणी ऐं हिन जे चौधारी कुझु ईअं बॉर्डर ठाहे वेंदासीं सुतलीअ जो, त जीअं असां हिन जा इहे रफ जेके आहिनि घटि वधि किनारा उहे ढके सघूं, इहो ज़रूरी आहे। ऐं हीअ जेको मां अॼु ठाहे रही आहियां, हिन मां जेका बि शइ उहो ठाहियां थी मां गुलदान, जंहिंमें असां गुल सजाईंदासीं। त हीअ तव्हां चई सघो था ट्रैश टू ट्रेजर या बेस्ट आउट ऑफ वेस्ट, सही आहे न। सो कचिरे मां कचिरो ई हूंदो न, जॾहिं असां हिनखे उछलाए छॾियूं त हीअ कचिरो आहे। सो हिनखे मां कुझु हिसे ते 1 या 1.5 सेंटीमीटर ताईं मां हिनखे ग्लू हणी थी वञा चौधारी, ऐं पोइ मां हिनखे सुतली चिंबड़ाईंदमि। ऐं किथां किथां अगरि हीअ जेको असांजो टिन आहे, टिन त न आहे, दॿो आहे जेको, इहो झलके पियो अंदरां, का ॻाल्हि न आहे, इहो नॉर्मल आहे। ठीकु आहे। सो हिन दफ़े मां हीअ मुंहिंजी पहिरीं वीडियो आहे ऐं हिन शइ खे, हिननि स्टिक्स खे मां पेंट नथी कयां। ठीकु आहे। सो छो त मूंखे हिननि जो इहो नेचुरल जेको लुक आहे उहो वणे थो, मां हिनखे ईअं ई थी रखणु चाहियां। त असां हाणे हिनखे सभिनी खां पहिरियों हेठां वेड़े वेंदासीं सुतली। पहिरियों सिरो जेको आहे हिन जो चङी तरह प्रॉपरली बंदि करिणो आहे, त जीअं हिन जा जेके धागा आहिनि, तंदूं आहिनि सुतलीअ जूं, उहे न निकिरनि। सो ईअं 3 या 4 जेके राउंड आहिनि मां हिन जे चौधारी चिंबड़ाए वेंदमि, त हिन जो जीअं रफ जेको हिसो आहे, रफ किनारो आहे, उहो चङी तरह सां ढकिजी कवर थी वञे। ऐं करिणो इहो आहे त जितां असां हीउ शुरू कयो हुआसीं, हीउ सिरो आहे जितां असां शुरू कयोसीं सुतलीअ खे वेढ़णु, त असां उते ई अची वरी हिनखे फाइनली कटींदासीं। ऐं कटणो कीअं आहे, थोरो टेढ़ो करे कटणो आहे, जीअं उर्दू में चइबो आहे तिरछा। ठीकु आहे। त जीअं ईअं माना सिधो न कटियो, सिधो कटींदो त उन जी चुंभ, इहो जेको सिरो आहे उहो ठही पवंदो ऐं प्रॉपर चिंबड़ंदो न। ऐं जेकॾहिं थोरो टेढ़ो हूंदो त उहो आराम सां आॾो जेको आहे कटिजी वेंदो। हिनखे असां चङी तरह कंदासीं फिक्स। त हीअ हिन जो बेस वारो जेको आहे, बॉटम वारो हिसो, उहो चङी तरह कवर थी वियो ऐं हिन जा जेके रफ किनारा उहे ढकिजी विया आहिनि। ऐं हाणे असां हिनखे वरी ॿिए पासे खां हणणु शुरू कंदासीं, जेको हिन जो मथियों वारो हिसो आहे। इनखे बि उअं ई असांखे ग्लू हणणी आहे, जीअं मां हेठे वारे पासे खे हई, ऐं उनखां पोइ असां हिनखे सुतलीअ सां वेढ़े वेंदासीं। अॼु जो मां हे तमामु आसान जेको आहे प्रोजेक्ट सिलेक्ट कयो आहे, जेके नंढा ॿार बि करे सघंदा। ऐं इहे शयूं ॿारनि सां अगरि गॾिजी कयो त ज़बरदस्त कमु थी वेंदो, उन्हनि में शौक़ु बि पैदा थींदो ऐं उन्हनि जो जेको टाइम आहे वांदिकाई जो, उहो बि कंहिं चङे कम में, कुझु सिखण में, कुझु कंस्ट्रक्टिव शइ में इस्तेमालु थींदो। त हिनखे बि मथां, अच्छा हेठे वारे खे मां 4 वकड़ ॾिना आहिनि, मथे वारे खे मां चाहियां थी थोरो चइनि खां वधीक ॾियां, 5 या 6, त उन एतिरे एरिया ते मां ग्लू बि हणां थी। ठीकु आहे। छो त मां मथे हिसे खे थोरो नुमायां थी करणु चाहियां, तंहिंजे करे उन खे असां जेको आहे ग्लू थोरी वधीक हणंदासीं। ऐं हीअ शयूं अहिड़ियूं आहिनि, ग्लू आहे जीअं पेंट्स आहिनि, हिकु दफ़ो वठंदव त तव्हांजो उहे काफ़ी अरसो हली वेंदियूं, इलाही अरसो तव्हांखे उहे कमु अची वेंदियूं। हीअ ग्लू थोरी महांगी आहे, ज़ाहिर आहे कहिड़ी शइ सस्ती आहे, हिन महिल त हर शइ महांगी थींदी थी वञे एॾी तेज़ीअ सां, पर जेकॾहिं कमु करिणो आहे ऐं शौक़ु आहे त कुझु न कुझु कंप्रोमाइज़ त करिणो थो पए न। मां जीअं कपिड़ा घटि ठाहींदी आहियां, मूंखे एॾो शौक़ु न आहे, या ॿिए कंहिं हार सिंगार जो, त मां क्राफ्ट जो सामान घणो जमा कंदी आहियां। कुझु बि वठणु वञा पर पंहिंजे लाइ, त मां वठी ईंदमि को न को क्राफ्ट जो सामान। सो मूंखे यादि आहे हिकिड़ो दफ़ो मां ईद जो वॻो वठणु वई हुअमि, कंहिं ॾाढे पुराणे ज़माने में, 300 रुपया खणी। उन महिल गर्मियूं हुयूं, लॉन जो वॻो आराम सां 300 में सुठो मिली वेंदो हो।
सो मां 150 जा 2 किताब वठी क्राफ्ट जा घर अची वियमि। सो मुंहिंजो सॼी उमिरि खां इहो ई हाल आहे, इन करे मूं वटि जेको आहे न क्राफ्ट जो मटीरियल ऐं बाक़ी सामान जेको आहे उहो घणो हूंदो आहे, छो त मुंहिंजी तरजीह उहा ई आहे, मुंहिंजो शौक़ु इहो आहे। सो हीअ थी वियो हाणे कवर, मथां बि ऐं हेठां बि। हाणे वारो आहे हिन खे कुझु डेकोरेट करण जो। हिन खे असां थोरो सजाईंदासीं। ज़ाहिर हीअ प्लेन आहे, ख़ाली आहे, पेंट बि नथी कयां मां हिन खे। हीअ ॾिसो, हीअ असांजो दॿो जेको आहे, असांजो गुलदान जेको आहे उहो रेडी आहे। ऐं एक्स्ट्रा शयूं हटायूं था ऐं हिन खे थोरो सजाईंदासीं। जीअं मूं चयो त मूं वटि क्राफ्ट जो सामान इलाही हूंदो आहे, त हुनजो सबूत बि आहे। हीअ मां गुल ठाहियो आहे रंगीन सूतलिन मां, ठीकु आहे। हीअ मूं वटि ठहियलु आहे। तव्हां कंहिं बि क़िस्म जे गुल सां हिन खे तव्हां डेकोरेट करे सघो था। हीअ गुल मां पंहिंजे यूट्यूब चैनल ते ठाहिणु सेखारे चुकी आहियां, उते हिननि जी वीडियो अवेलेबल हूंदव। सूतली रंगीन ॾिसो, हीअ ईअं ढेरनि जी शिकिल में, अहिड़नि ढेरनि जी शिकिल में या लच्छिन जी शिकिल में इहा अवेलेबल आहे, हर कलर में, ऐं तमामु इन जी साइज़ जेका आहे सन्ही आहे। सो इन्हनि मां हीअ मुंहिंजो हिकिड़ो गुल ठहियलु आहे। हिन गुल खे मां ग्लू हणी ऐं हिन गुलदान जे मथां डेकोरेट कंदमि। उनखां अलावा हीअ आहिनि लेडी बग्स। ज़ाहिर सजावट जे लाइ काई बि शइ तव्हां यूज़ करे सघो था जेका तव्हां वटि अवेलेबल हुजे या जंहिंजो तव्हांखे शौक़ु हुजे, या पंहिंजे हथ जूं ठहियल शयूं बि हणी सघो था। हीअ डिफरेंट कलर्स में आहिनि मूं वटि कुझु लेडी बग्स। सो कोशिशि कंदमि त इहा बि जेका आहे किथे न किथे मां हिननि खे सजायां। सो सभिनी खां पहिरियों असां हीअ गुल जेको आहे हिन ते हणूं था, ऐं जीअं त हीअ गुल सिधो ठहियलु आहे, बिल्कुलु फ्लैट आहे, ऐं हीअ जेको हिनजो सरफेस आहे थोरो राउंड शेप में आहे। इन जे करे असांखे थोरो तरकीब सां चिमड़ाइणो पवंदो। पननि ते असां ग्लू हणंदासीं ऐं हिन गुल जे हर पतीअ जे सिरे ते ग्लू हणंदासीं त जीअं इहो प्रॉपर चिमड़ी वञे। ऐं सेंटर में बि थोरी थोरी ग्लू सभिनीनि ते। ऐं हिन ग्लू खे एहतियात सां कढण जी ज़रूरत हूंदी आहे, छो त तव्हां हिनखे थोरो बि ज़ोर ॾींदो त हीअ इलाही सारो निकिरी ईंदी आहे। हाणे ॾिसो, हिनखे पंहिंजी मर्ज़ीअ जे शेप सां हणी सघिजे थो। ऐं तव्हां वटि जेकॾहिं अहिड़ो ज़ाहिर आहे को गुल न हुजे त का ॻाल्हि न आहे, जेको बि गुल हुजे, कपिड़े जो हुजे, प्लास्टिक जो हुजे। हीअ ॾिसो, मां पूरे सेंटर ते हिनखे थोरो हेठे तरफ़, ठीकु आहे। ऐं जेके असां हिनखे हर पतीअ ते ग्लू हई उनखे थोरो असां दॿाए ज़ोर ॾेई ऐं हिनखे ॻंढण जी, चिंबड़ाइण जी कोशिशि कंदासीं, छो त हीअ राउंड सरफेस आहे गुलदान जो, ऐं गुल जेको आहे सिधी सरफेस जो ठहियलु आहे। तंहिंजे करे हिनखे पर ईज़ीली हे चिंबड़ी वेंदो, छो त हीअ जेका सूतली आहे इहा असांजे कंट्रोल में आहे। असां हिनखे पंहिंजी मर्ज़ीअ सां मोड़े सघूं था। बसि थोरी देरि झलणो पवंदो त जीअं हे चङी तरह हिन ते ॼमी वञे। सो हिनखे चिंबड़ाइण लाइ एतिरो त असांखे एफर्ट करिणो ई पवंदो, ज़ाहिरी ॻाल्हि आहे, ठीकु आहे न। सो हिते हिकिड़े ते शायदि मां ग्लू न हई आहे, इन ते बि हणूं था। ऐं ॿी ॻाल्हि त हीअ जेकी सूतली आहे न, चाहे इहा रंगीन सूतली हुजे या हीअ जेका असां हईंसीं पंहिंजी ओरिजिनल हूंदी आहे जेका देसी शिकिल में, त इन में फ़ाइदो असांखे इहो हूंदो आहे त हीअ ॾाढो सुठे नमूने चिंबड़ी वेंदियूं आहिनि। हिननि जा जेके रुआ हूंदा आहिनि, जेके भुज आहिनि, सना सना जेके हिननि में धागा आहिनि, उहे हिननि खे ॻंढण में ॾाढी सुठी मदद ॾींदा आहिनि। सो हीअ गुल मुंहिंजो तक़रीबन चिंबड़ी त वियो आहे, पर अञा हिनखे सुकण में थोरो टाइम लॻंदो। त हीअ ॾिसो, हीअ हिन जो लुक आहे। ऐं हिन ते मां कुझु हीअ कलरफुल लेडी बग्स जेके आहिनि थोरा हिते मथे साइड ते चिंबड़ायां थी। हिननि में छा हूंदो आहे त हिननि खे पंहिंजो स्टिकर लॻल हूंदो आहे। हीअ मां स्टिकर हिन जो हीअ पेपर लाथो आहे, पर मां पोइ बि हिननि जे मथां थोरी ग्लू हणंदी आहियां, छो त कॾहिं कॾहिं लही वेंदा आहिनि, प्रॉपरली चिंबड़ंदा न आहिनि। त पोइ मां एहतियातन जेको आहे हिननि में ग्लू बि हणी छॾींदी आहियां कुझु एक्स्ट्रा, त जीअं हे थोरो चङी तरह मज़बूतीअ सां लॻी वञनि। सो जीअं शुरू में मां तव्हांखे चयो त तव्हां खे वटि जेकॾहिं अहिड़े क़िस्म जूं स्टिक्स न हुजनि त तव्हां आम तीलियूं जेके आहिनि काननि वारियूं उहे यूज़ करे सघो था, स्क्यूअर्स यूज़ करे सघो था, जेके असां स्टिक्स, शाशलिक स्टिक्स ठाहिण में या तिका विका ठाहिण में यूज़ कंदा आहियूं काठ जूं, उहे तव्हां हणी सघो था हिन में। त बसि मक़सदु इहो आहे त हिन दॿे जी जेके सरफेस आहे उहा प्रॉपरली कवर थी वञे। हिनखे ॿ हयूं आहिनि ऐं हिकु ॿ ॿिए कलर जूं बि मां हणणु चाहींदमि, स्पेशली येलो ऐं रेड। असल में लेडी बग्स जेके हूंदा आहिनि रेड में वधीक सुहिणा लॻंदा आहिनि। ऐं मां इनशाला हिन प्लेटफॉर्म तां मां घणो कुझु तव्हां सां शेयर कंदमि। इलाही सारियूं वीडियोज़ मुंहिंजे यूट्यूब चैनल ते अथव, नसरीन वफ़ाई सिंधी यूट्यूबर,
इहो मुंहिंजे यूट्यूब चैनल जो नालो आहे। सो जेकॾहिं ॾिसणु चाहियो त उन ते बि काफ़ी सारो क्राफ्ट जो कमु, रिसाइक्लिंग जो कमु मौजूदु आहे। ऐं मुंहिंजे ख़्याल में येलो मां हिन ते न थियणा, छो त इहो हिन ते एॾो विज़िबल न हूंदो। कंहिं ॿिए कलर खे था चूज़ कयूं, मां हिन ते ब्लू थी हणां। इहे 4-5 हिन ते हणणु ज़रूरी आहिनि गुल जे आसपास। अक्सर शायदि तव्हां ॾिठा हुजनि लाइव बि इहे पली ऐं साग मां बि कॾहिं कॾहिं निकिरी ईंदा आहिनि, छो त मोस्टली ॿनियुनि में ई हूंदा आहिनि सावक सां गॾु। ठीकु आहे, सो हीअ असांजा हिन ते लॻी विया सभु लेडी बग्स। इहे नंढियूं नंढियूं बटरफ्लाई हुजनि उहे हणी था सघो, ऐं उन खां अलावा पंहिंजे हथ सां ठाहे कुझु पेपर जी कटिंग करे हणी सघो था। बसि फ़र्क़ु इहो आहे त पेपर सां जेको बि तव्हां ठाहींदव त उहो तव्हांजो एतिरो ड्यूरेबल न हूंदो, उहो जल्दी ख़राबु थी सघे थो, छो त कागज़ आहे न। ऐं अहिड़े क़िस्म जी का शइ हूंदी, अगरि ही फ़र्ज़ु कयो किरी बि पए त तव्हां हिन खे ॿीहर हिन ते हणी सघो था। त चिप्स जे हिन ख़ाली दॿे मां असांजो हीउ हिकिड़ो ख़ूबसूरत गुलदान तयारु आहे। तव्हां ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻो। ऐं मटीरियल जेको आहे अहिड़े क़िस्म जो कुझु बि जेके रदी शयूं आहिनि, इवन पिस्तनि जूं खलूं आहिनि, काठियूं आहिनि, सुकल टुकड़ा, उहे सभु घणो कुझु अहिड़ो जेको आहे मां तव्हां सां इनशाला शेयर कंदमि। त हीअ मूंखे ज़रूरु ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻो। ऐं हिन जे बारे में जेके बि सवाल हुजनि, अगरि ज़ाहिर आहे हिन महिल सभु माण्हू एतिरा माण्हू मौजूदु न आहिनि लाइव, त बाद में थी सघे थो उन्हनि जे ज़हननि में को सवाल अचे, त तव्हां कमेंट करे उहो सवाल पुछी सघो था। मां बिल्कुलु जवाबु ॾींदमि उन कमेंट जो। तव्हांजा जेके बि क्वेश्चन्स हूंदा बिल्कुलु मां पाबंद आहियां उन्हनि जो जवाबु ॾियण जे लाइ। सो हीउ हिकिड़ो सिंपल ऐं ख़ूबसूरत असांजो डेकोरेशन पीस तयारु आहे। ऐं ॿी ॻाल्हि, हा, त हिन जी जेका ड्रेग आहे उहा घणी आहे, ठीकु आहे, हिन जी हाइट इलाही सारी आहे न। त गुलनि जूं ॾंडियूं शाखूं में बि एॾियूं डिघियूं न हुजनि जेके तव्हां हिननि में गुल विझो, त पोइ इहो करे सघिजे थो त हिन जे तरे में या त कोई थर्मोकोल जो पीस विझो, पैकिंग फोम जीअं हूंदी आहे, या आम फोम जेका हूंदी आहे उन फोम जो कोई पीस विझो। कुझु न हुजे त हिकिड़ो अख़बार जो पीस खणी उनखे मरोड़े ऐं हिन में तरे में विझो त जीअं हिन जो तरो थोरो मथे थी वञे, ठीकु आहे। ऐं पोइ हुन में तव्हां उहे गुल विझो त जीअं जंहिंजूं शाखूं अगरि नंढियूं हुजनि। ॿियो हिकिड़ो आइडिया इहो बि आहे त जीअं केचप जूं बॉटल्स हूंदियूं आहिनि सन्हियूं डिघियूं, या कंहिं अहिड़े क़िस्म जे सॉसिस जूं, त उन में जेकॾहिं तव्हां मनी प्लांट विझी उहा बोतल हिन में रखो त ॾाढो सुहिणो लॻंदो। छो त हिन में असां डायरेक्ट पाणी त विझी नथा सघूं, पाठो आहे हीउ सॼो दॿो जेको आहे पाठे जो आहे, त पाणी हिन में जेको आहे नथो विझी सघिजे, ॻरी वेंदो। इन करे कंहिं बोतल में प्लांट विझी, मनी प्लांट हुजे या कोई बि रियल प्लांट हुजे, आर्टिफिशियल प्लांट हुजे, उहो तव्हां हिन में डेकोरेट करे सघो था। आर्टिफिशियल प्लांट त डायरेक्ट पइजी वेंदो, बाक़ी जेकॾहिं रियल प्लांट आहे त उनखे कंहिं शीशे जी या प्लास्टिक जी बोतल में विझी पाणी विझी पोइ तव्हां हिन में रखी सघो था। सो मूंखे ज़रूरु ॿुधाइजो। अॼु हीअ मुंहिंजी पहिरीं वीडियो हुई ऐं मूंखे ॾाढी शर्मिंदगी थिए पई त मां 3 बजे जो टाइम ॾिनो माण्हुनि खे ऐं मां न पई अची सघां लाइव। पर बहरहाल हर कम में का न का मसलियत हूंदी आहे, हिन कम जो इहो ई शायदि वक़्तु मुक़ररु हो, इन करे मां तव्हांजे अॻियां आहियां। सो हीअ ख़ूबसूरत क्राफ्ट, हीअ हिकिड़ो सुहिणी सजावट, हिकिड़ो ज़बरदस्त गुलदान तयारु आहे हिकिड़े बेकार चिप्स जे पाठे मां। सो इंतज़ारु रहंदो तव्हांजे कमेंट्स जो। ख़ुशि जो आबाद जो इनशाला। ऐं अनाउंस कीअं कयां मां नेक्स्ट टाइम जे लाइ? अॼु जो मां 3 बजे जो अनाउंस कयो, मुंहिंजो पूरो ई न थियो, सो मां कुझु चई नथी सघां। त मुंहिंजी कोशिशि इहा ई हूंदी त जंहिं बि ॾींहुं मां अचां त मंझंदि जो 3 बजे मूंखे टाइम जेको आहे उहो बहितर थो लॻे। सो ॾिसंदासीं मुस्तक़बिल में असां छा था डिसाइड कयूं। सो अॼु जो कमु इहो हुयो, मोकिलायूं था। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, सलामत हुजो, आबाद हुजो। इनशाला वरी कंहिं ॿिए नए क्राफ्ट सां, कंहिं क्राफ्ट जी नई वीडियो सां, कंहिं काराइती कम जी वीडियो सां मिलंदासीं वरी। तेसिताईं इजाज़त ॾियो। अल्लाह वाही।